हितायते मधुक्षरन्ति सिन्धव माद्वीर्णा सन्तोषधि ॐ मधुनक्तामुतोषसो मधुमत्पार्थिवं रजं मधुद्यौरस्तु नः पिता ॐ मधुमानो वनस्पते मधुमा अस्तु सूर्य माद्वीर्गावो भवन्तु नः। আকাশ বাতাস নদী সমুদ্র রাত্রি দিন সব মধুময় হোক। গাছপালা সূর্যের তেজ পশু সকল মধুময় হোক, আনন্দময় হোক। মায়ের মতো পৃথিবীর ধূলিকণা মধুময় হোক। পিতৃপুরুষের প্রতি মন্ত্র। ॐ पितरं मातरं पितामह परे अवरे ततस्ततामह इह मा अवन्तु अस्मिन् ब्रह्मन् अस्मिन् क्षत्रे अस्याम